भाई गरीब हो, गरीब घणो, अनाप गरीब हो, दुनिया भर को लेणो माथे वियोड़ो। सुबह सुबह लोटो लेर बारे घूमण गयो, पाछो आयो तो कठे कादा में पग कळ गयो। कादा में पग कळ्यो जण बारू उबोड़ो हेलो करियो, अरे समूड़ी री माँ, बारे बाल्टी ला। अरे काई वेगो जी? अरे वेगो काई, मैं कादा हूँ भरीज गो। अब आ लक्ष्मी घर में, घणो ही देवाळो घर में, पण लुगाई बैठी लक्ष्मी, मैं कादा हूँ भरीज गो। बा लुगाई कियो, राम जी थाने भरिया तिरिया ही राखो, भरिया तिरिया ही राखो। साहब, सुबह सुबह 4:15 बजे मुंडा मूं वचन निकलियो, भरिया तिरिया राखो। ऊंधा दिया रिपिया आवे घर में, लक्ष्मी रो मुंडा मूं वचन निकल गो, 4:15 बजे रिपिया री गड्डियां ही गड्डियां आवे। 1 करोड़ रो होदो करे, 3 करोड़ पास हुवे, 4 करोड़ रो चेक जगा ले, 7 करोड़ पास हुवे। अबे साहब, गरीब आदमी नवो लखपति वे, फॉर्च्यूनर स्कॉर्पियो आवे, आड़ोसी पाड़ोसी आंखियां काढे। कोई पड़ोसणी गांव काकी, गांव काकी बीने हगळा ई काकी केवा। बा काकी जार की, हे फूलकी, पीरूं थारे राबोड़िया माथे कागला उड़ता, तने खाटी छा गामे उधार कोनी घालता, ए नवी नवी काळा काचा आळी गाड़ी आवे कठूं है? जण बा तो भली लुगाई ही लाण। कियो भाभी जी, आवे कठूं है, मने तो खुद ने ही ठा कोनी, पण आज हूँ 15 दिन पहली थारो देवर सुबह सुबह बारे गियो, अर पाछा थोड़ा कादा में कळगा, मने कियो मैं भरीज गो, अर भली लुगाई, मैं तो कियो था राम जी थाने भरिया तिरिया राखो। मारे तो उण दिन हिंडो हालियो भाभी जी जको, ए बैंक वाळा लारे दौड़े रुपया देवण ने। मारे तो उण दिन हिंडो हालगो। बा काकी मन में विचार करियो, तू तो मारा देवर ने इतो कळायो, मैं देख थारा आळा जेठ जी ने किता कळाऊं। अबे साहब, बा सुबह टिकी तो 4 बजे भी हो जाए, उठाणियो आप आळा धणी ने। उठ, अब वो 7 बजे उठे, 8 बजे मिराज खावे, 9 बजे मौसम पकड़े। 11 बजे सेल्फ स्टार्ट वे, जका ने 4 बजे बैठो करियो, उठो, उठो, उठो। बोले, काई, थोड़ा कळीजन आओ। अब कळीजे कठे, डाकी 4 बजे जावे कठे, गांव रा गिडगड़ा पूछे। तो ही बापड़ा ने हाथ में देपरो वो डबलियो, हाँ, गुड़ियालो, यार माडाणी कांकड़ में मेली, थोड़ा जाओ, घड़ी खांड पाछा आजीजो। अब साहब, जको 11 बजे उठण आळो, 4 बजे काई करे उठे? भड़ाको देवे खेतरे। तो ही गियो बेचारो डब्बो ले पर बेई गो कटेरा में। जित्ते बाई टिकी जो गांव रा पोठा ही पोठा चुग चुगन घर के मुंडा के अकुड़ो दे दियो, छाती छाती आणो। मोटो अकुड़ो पोठा रो। अभी डाकी ने ठा कोनी, मैं आऊं जित्ते लारे ओ कल्याण कर दे। थळी रे माथे पोठा ही पोठा, पोठा ही पोठा, ढिगलो ठोक्योड़ो। उण तो वो निंदागलो तो आयो जो डब्बो डोल परो। आयो जको छाती छाती आणो पोठा में कळगो। कळनो ही बीने ठा कोनी, पोठा भेळा कर दिया। आयो जो कळगो, अरे पोठा हूँ भरीजो ने कियो, हुणे? बोले, हाँ। अया पाणी री बाल्टी बारे ला, मैं तो कळगो। बाप कोलगेट तो करियोड़ी ही कोनी। है कियो, राम जी थाने कळियोड़ा ही राखो। साहब जमी पीगी अगली। तो चोखी लक्ष्मी रे मुंडा मूं चोखो वचन निकल जाए ना, पछे बेड़ा पार है। इण वास्ते महात्मा केवे, बोली तो अनमोल है, जे कोई बोलो बोल, एक बोल में जावे तीन लोक रो मोल। आ बोली इतनी पवित्र है साहब, ई बोली में आदमी पूरी जुग संसार ने कंट्रोल में कर सके। ई बोली में इतो फळ है, आदमी 1000 मिनखां रे में जाए स्टेज माथे सम्मानित हो सके। अन आ ईज बोली एड़ी है, 1000 मिनखां रे बीचे जूता वाली जान छड़ा सके। आ बोली इतनी पवित्र है। हाँ भाइयों, कोई पहली बार मेळो देखणे चल्यो गयो, पहली बार मेळो देखणे गयो, जिंदगी में कदी मेळो काम पड़्योड़ो कोनी। बड़गो मेळा रे मांय मोटी मोटी दुकानां, आगे देखे तो हेठां रो रस काढे, दो गिलास चेप ले। मिर्ची बड़ा में गयो, दो चार भाई फूंजड़ा पकड़ पकड़ मुड़ लिया। इयां कर थोड़ी देर मेळा में फिरियो, अर फिरता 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 थोड़ो मांय गयो। अर मेळा में एक मोटी दुकान देखी, अर दुकान को नाम तो फैंसी स्टोर, बड़गो दुकान में। जार दुकान वाळा ने कह्यो, भाई साहब, तेरी दुकान में काई काई मिले? बोले, घणो ही घणो आइटम, काई चाहिए आपरे? बोले, काई काई? बोले, हिणगार को जितो आइटम चाहिए टोटल मिले। और रातो मातो करे जका, काळा होठ करे जका, धोळो मुंडो करे जका, सब मिले। वो एक एक शीशी हैंग ले ली, पाउडर डबियां ले ली, नख पालिशां ले ली, राता माता में आटे लिंगटियां खांचे जकी ले ली, काळा होठ करे जकी ले ली, सब ले लिया, सब ले लिया, थैलो भर लियो। थोड़ो दुकान के मांयला पाड़ पड़्यो, यार दुकान में मोटो काच लटके, काच, 3 बाई 3 को दर्पण, आईनो, गिलास। भाई के कदी काच देख्योड़ो कोनी, क्यों? पुराणी टेम में काच नी होता, लोग परात में पाणी घाल आपरो मुंडो देख रो, माथे रा बाळ हल जावता। पहली बार काच देख्यो, यार काच के सामी जार खड़ो वियो, यार खुद री फोटो काच में दिखी। वो काच में फोटो देख परो डावड़ी मूछ माथे हाथ फेरियो, वो काच में ही इयां करियो तो वो काच में ही, क्यों खुद री फोटो खुद करे ज्यूं काच आळो करे, बीने ठा कोनी मारी नकल है। वो जार दुकान वाळा ने कियो, भाई साहब, ओ आदमी मारी नकल करे, ओ कुण है? दुकान वाळा ने तो वो काच बेचणो, कियो ठीक मिल्यो। कियो भाई साहब, वो बॉडीगार्ड है, बॉडीगार्ड, थे केवो ज्यूं करी। कियो मैं केवूं ज्यूं करी? बोले हाँ। वो करियो हप, वो हामो हप। भाई विचार करियो रे ठीक है, कत्ता रिपिया को? बोले 30 रिपिया को। भाई विचार करे, ढाणी में एकला रेवां, कांकड़ को बास है, रात बिरात मोड़ा बेगा आवां, चोर चपटो आ जावे, एक दूजो केवे माटी रो ही भूंडो वे, नी वे तो 30 रुपया में बॉडीगार्ड आवे, ले लो। अबे साहब 30 रुपया में काच ल्यायो, अंगोछा में पळेट और ल्याय मजूस के मांय रख बारू दे दियो ताळो। यार अगरबत्तियां करे, ओम जय जगदीश हरे। कुण के? बॉडीगार्ड के। एक दिन, दो दिन, तीन दिन अगरबत्ती करी, भाई रे लक्ष्मी सतवंती मन में विचार करियो कि बेटो दिन बदिया पछे हाळ में कोनी बड़े, ऊंदरो आयगो वे तो टाण में चढ़ जाए। ओ अगरबत्तियां घाले ताळा में, दो दिन वेगा, कांई चढ़ो है। भाई तो गयो खेत में इसबगोल में लेण फोरण। बाई बड़ी होशियार, आरजे अकीश। ओ लई लामो लगियो, अर दियो ताळे रे बटीड़, ताळो खोल अर ढकणो खोल्यो, बाई रा होश उड़ गया। बाई म्हारी धर्मे री बहन, काच देख्योड़ी कोनी। जीवी ढकणो खोल्यो, मांय पड़्यो काच, काच करियो आपरे हामी, अर बाई बाप रे भूत वेगी। अरे बेटो दूजी लायो, दूजी। अबे साहब दूजी कांई पगरखियां री जोड़ी लायो? अरे दूजी ल्यायो, दूजी केड़ी करी है? अबे साहब दूजो तो कोई मैसेज ने मिस कॉल आयगो वे तो कीरे कर दे घर में, करे को? हाँ, कई जणा गाबड़ा लाई। ईरो मतलब भुगत भोगी है। अबे घर में कोतक वियो, बाई मन में विचार करियो, के तो घर में रहे या पेई में हुती जकी रे के रहूं मैं। बाई माथा रो बोरियो खूंटी में टांग दियो, मंगलसूत्र माथा रा पागा में घाल दियो, अर माथे री लटियां खोल थळी माथे बैठ गई बकराळ। काजळ की डब्बी में दो तीन आंगळियां भर भरी नी आंख्यां चोपड़ ली। ज्यूं भाई खेत में पाछो आयो, पाछो आर कह्यो, इयां कीकर बैठी है, रोटी कुण बणावेला, खाणो कुण बणाई? बा बाई के खाणो बणाई बा पेई में हुती जको। तीन दिन वेगा बीरे अगरबत्तियां करो, हूँ घर को धंधो करूं, आज कोनी करूं काल। अरे बेरण वियो कांई? बोले किने पूछ दूजी लाया? अरे लायो कांई? बोले मैं देखी लुगाई लाया मजूस में हुती। अब घर में विघ्न हो गयो साहब। वियो कोतक वो वियो माथा फूटे जेड़ी, बाई के मैं म्हारा पापा ने बुला। अरे बेरण मत करना। बोले ना, गांव भेळो करूं। लाया ने कीकर लाया दूजी? अबे घर में कोतक वियो, बारले ओरे रे मांय बियाणी माँ हुती, बूढ़ी डोकरी, जीरी उम्र थी 90 साल की, मुंडा में दांत नी, पेट में आंत नी, डोकरी रे मुंडा में हवा निकले, फूटोड़ा टूब निकले ज्यूं। डोकरी हाथ में लाठी लियोड़ी विचार करियो, म्हारी बींदणी बेटा हूँ लड़े, चालां तो पूछां सही लड़ाई कां री है। डोकरी खूंडिये को हारो लेर आई, ए बेटा बींदणी, म्हारा बेटा हूँ क्यों लड़े? बींदणी कियो, थारो बेटो दूजी ल्यायो मासा, दूजी। डोकरी के दूजी कांई पगरखियां री जोड़ी लायो? अरे लुगाई ल्यायो दूजी, लुगाई। डोकरी के बेटा, लायो लायो जणे म्हारे तो पगां कोनी लगाई, क्यान की लायो, मने उणियारो तो बता, बींदणी लायो केड़ी? अब बेटो तो भेळो भेळो वियो। बस बींदणी दौड़ी दौड़ी गई अर मजूस मूं काच ले आई बारे। डोकरी के काच देखियोड़ो कोनी। ल्यार वो काच डोकरी के हामो करियो, डोकरी खुद रो उणियारो देख करके, अरे बेटा, लायो ही लायो जणे 90 मॉडल कांई लायो? ओ गंगाजळ में क्यों हाथ घालियो बेटा, तने दो टाणा काढणा पड़ी, एक म्हारो, एक ईरो। तो साहब, ई चीज ने कोई जाणे जका जाणे। बोले, पोतो जणे तो म्हारो, बाकी सब, पोतो जणे तो म्हारो, बाकी सब। गांव रा कह्यो, थारो पोतो है केन को? बोले, म्हारो पोतो तो आई मेरिट में। नंबर देवण वाळो थाक जाए, इता नंबर ले आए म्हारो पोतो, इता नंबर ले आए। एक दिन मार साहब जार दादे ने कह्यो, तेरे पोते ने काल स्कूल भेजियो ना, फेल पास सुणावां। अब दादो सुबह पोता ने उठाणी और बढ़िया हिनाणा पड़ा कराई, क्लिनिक प्लस शैम्पू लगाई, पर बढ़िया खाड़ी खंकोली, अर कांदड़ा में घालिया रुई रा फूं मार के, जा बेटा, मेरिट में आणा, मेरिट में। पोतो गियो फेल पास लेवण स्कूल में, जते दादो लारे हथाळिया ठोके, दाओ, म्हारो पोतो आज स्कूल गियो है, घणे घणे नंबर लावेला, कट्टो भर नंबर लावेला, बोरी भर नंबर लावेला। अब ज्यूं फेल पास हुणाई परा बे टाबरिया पाछा घरां आवे, जरे किताक टाबरिया तो प्रगति पत्र हाथ में लियोड़ा आवे, अर वो दादाळो पोतो जको जाला ठोकतो ही आवे। लारला तो प्रगति पत्र खाक में लियोड़ा आवे, अर वो दादाळो पोतो उड़ावतोड़ो आवे। जणे बी दादा ने ठा पड़ गई, नंबर घणा बणगा जो बेटो बिखेरतो ही आवे। इता कांई नंबर बणिया यूं आवे। इयां वो पोतो नेड़ो आयो, अर वो दादो पूछ्यो गांव रे पीछे बैठोड़ो, बेटा बता फेल वियो के पास? बता फेल वियो के पास? वो दादाळो पोतो के हेडमास्टर री बाई फेल वेगी। अरे तो थने पूछूं फेल वियो के पास? बोले, सरपंच वाळो भाई फेल वेगो। अरे तू फेल गयो पास? वो पोतो के, मैं कांई मुख्यमंत्री औलाद हूँ, मैं ही फेल वेगो। तो घणो घमंड नहीं करणो, घमंड करे जका मिनट में चकनाचूर हो जाया करे। यां दादे रा पाणी उतर गया। क्यों जेड़ा देई, जेड़ो खेत में बीज बाई ना मेन की फसल होणी है। जेड़ा आप संस्कार दिया, बेड़ो लारे रिजल्ट आणो। इसलिए अपने बच्चों में वो संस्कार दें। कम से कम बूढ़िया रो संस्कार घर में जीवता राख दियो, बस कोई चीज को घाटो नहीं आवे। ये बूढ़िया आज बैठा धोळा स्यापा आळा, अने खूंद रा आंसू आ रिया। क्यों? इस समय ने देखे जने बूढ़िया कह रहे, देख राम जी, टेम आई। एक भजन में कह्योड़ो है, गौ माता री कदर बिगड़ गई, जीवती री खाल उधड़ गई, सावण सूको सूको जावे, बिन मौसम बरसात घणी। अरे मारा मनड़ा बदलगा दिनड़ा, बे पहली जेड़ी बातां कोनी। गी परी पहली वाली बातां। छह छह भाई भेळा रहता, पूछो बाबा जी लारे छह छह भाई। एक भाई मेड़ता रे मेळे जातो, एक भाई परबतसर के मेळे जातो, एक भाई नागौर के मेळे जातो। बळदां री जोड़ी नी बिकती जिते तीन भाई लारे रोटी कोनी खाता। के बो आए जणा चारूं जणा भेळा बेर रोटी जीमां, पांचूं भाई भेळा बेर रोटी जीमां। आज तो दो भाई वे, चार फलका वे, अर बेगो आवे जो कटोरदान खाली कर पर ऊंधो मार दे। बोले, मोड़ो आयो क्यों? एक भाई आवे, चारूं रोटी खाई कटोरदान ऊंधो कर दे। ओ हम पे अपणा परिवार में। जणा ज भाई भाई रे खून रो प्यासो। जणे बूढ़िया लोग केवे, जीम लेणो मां रे हाथ रो वो भले जहर, जीम लेणो मां रे हाथ रो वो भले जहर। अरे छिया तो मोखा री वो भले केर, बैठणो तो भायां रे पीछे वो भले बैर। अरे जाणो तो 12 महीना वाला रस्ते, खाई लेणो 5 किलोमीटर को फेर, गोतो खाई लेणो, पण शॉर्टकट रो बाईपास काम में। कई लोग शॉर्टकट बाईपास काम में घणा लेवे, जका रा हमचार दूजा ही आवे। जावे तो कार में, आवे अखबार में। क्यों बाईपास करी जका रा ढंग में ही सा। इसलिए बूढ़िया री बातां जकी घर में है, बेरा घर आज भी जीवता है। अर जठे बूढ़िया री बातां उठ गई, बेरा घर में आज भी देख लो साहब ऊंदरा। क्रिकेट को मैच रमे पीपाड़ में, ऊबो कणी खैनी ले जावे, खैनी पाछी लेवे, जठे छा वाळो छोरियो ले जावे। हाँ, जणे महात्मा लोगों ने कहा, देखो आ कलजुग री परछाई, अर मुंडे नी बोले मां जाया। आज भाई भाई खून रो प्यासो है, भाई भाई रे मुंडे नी बोले, कारण कांई? एक मां मोटा करिया, एक मां दूध पिलायो, एक घर में बड़ा विया, एक ही पिताजी पालन पोषण करियो, अर बड़ा विया ने बेज बेटा मां बाप रो बंट करे। बोले, अमावस पहली बाजी ने थू ले जा, अर चौदस पछे मारे कने घाल दीजे। एक दिन समय जोग एड़ो, चौदस ने अमावस आयगी भेळी। अबे भैंसा में केड़ी गई, भैंसा ऐसा पे चौरे में फांटा में ऊबा। पूरी रात डोकरो ऊबो रियो। कोई पूछ्यो, डोकरा अठे घणा ऊबा? बोले, करूं कांई, चौदस में अमावस पड़ गई। आखी रात डोकरो ऊबो, वो हिया मरियो। पण बेटी अमावस में चौदस बारे ज को निकली। इसलिए साहब, माँ बाप है तो सब कुछ है। भगवान की राते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। भगवान की राते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे। घणा दोरा मोटा करिया, माँ ने पूछो, माँ ने कि आपां ने किता दोरा मोटा करिया। ई चामड़े की जूती करार आपरी माँ ने पहरावां तो ये आपणो फर्ज। अपनी माँ ने अपनी चमड़ी की जूती सैंडल कराई पहराई दां तो अपनी माँ रो फर्ज आपां नी उतरे। एक बेटो जार कह्यो, माँ, रोजीना केवे, रोजीना के तने दूध पायो, दूध पायो, दूध पायो, बता थारा दूध रो कितो हिसाब है? मैं आज थारो हिसाब चूकतो करूं। बा डोकरी कियो, पहले डेयरी वाला रो हिसाब कर दे, 6 महीना भी है। रोज रो पाव दूध आवे टाबरां रे गिटने। पहले यूं कर, डेयरी वाला रो हिसाब कर दे, मारो हिसाब पछे कर दे ना। राती होई के ना 35 रुपया री शीशी पियोड़ा। तो माँ बाप ने भी कूड़ो बोले। जणे महात्मा लोगों ने कहा, भगवान की राते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे, माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे। घणा दिरावे रमेकड़ा, घणा दिरावे बांकिया, माँ बाप आपां ने छाती रे चेप दोरा घणा राखिया, पेट माथे गुडावता, छाती माथे लुटावता, छोटा छोटा कावा देर दोरा घणा गिटावता। मिनख वे तो माँ बाप री कदर करनी भूलज्यो मती। अरे मायतां री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे धोळा स्यापा वाळा डोकरा रो पद एक दिन आपां ने पाणो है। क्योंकि ए दादा बण्या ज्यूं आपां ही कोई रा दादा बणां, अर आपां दादा केड़ा बणां, आपां रा काढ़ दे लारे कादा। क्यों इंग्लिश मीडियम पढ़े, चिंटिया मिंटिया पिंटिया, एमें संस्कार नी वे जणे काई करिए आपणो? ए ग्रेनाइट रो आंगणो लागोड़ो, पकड़ टांगड़ो दादा, ओ दादो बारे, एक हंडका में दादो ठेठ बारे। बूढ़िया तो आपरी उम्र काढ़ ली कच्चा आंगणा में, आपां लगायो ग्रेनाइट, ओ ग्रेनाइट बेटो आपां ने दुख दे, आपां रो ग्रेनाइट लगायोड़ो बुढ़ापा में आपां ने रगड़ी। दादा ज्यादा तनका मत कर, पकड़ियो दादा रो टांगड़ो और क्या बेटी ग्रेनाइट में पॉलिश करियोड़ी, एक झटका में दादो सीधो B for bathroom, सीधो N for Navani, R for रसोई, और B for bedroom, और B for भाड़ा, A for उकड़ी, और B for भैंस, P for पाड़ा। हैंग दिन आखी रात ए चिंता करी काई आपणो, ओई वेणो। इसलिए साहब संस्कार देवो आप। बड़ा लोग लिखे, जिण खेतां में बरसात नहीं वे, बांकी फसलां खराब हो जावे, एंड जिण घरां में संस्कार नहीं वे, बांकी नस्लां खराब हो जावे। ये तो पेट बळे जणे बातां कहीजे साहब, बाकी हर एक जगह केवां भी कोनी। क्योंकि म्हारो तो नियम है यार, पिताजी री एक ही बात कहोड़ी, गुरुदेव की भी एक बात कहोड़ी है, बस सनातन धर्म और गौ माता ने बचाने वास्ते यदि प्राण भी तज देना पड़े तो साहब ओम डिगरना सबसे पहले प्राण छोड़ने को तैयार है, गौ माता के लिए और अपने धर्म के लिए। यदि प्राण भी छोड़ना पड़े तो छोड़ दें, कोई दिक्कत कोनी, क्योंकि आदमी री मौत जीवन में एक बार व्या करे बस। तेजाजी भी एक बार गया, पाबूजी एक बार गया, महाराणा प्रताप भी एक बार गया, बीगोजी भी एक बार गया, भोमेजी भी एक बार गया, तो जाणो तो एक बार आपां ने ही है, तो कुछ करन जाओ, दुनिया लारे याद राखे बस। म्हारो गांव अठूं 117 किलोमीटर दूर है यार, म्हारो नाम आछीणा में जाणे, ईरो मतलब या तो मेरे परमपिता परमात्मा म्हारे साथ है, या फिर माता पिता रा दियोड़ा संस्कार म्हारे साथ है, या फिर मेरे गुरुदेव की कृपा मेरे साथ है, या फिर आपरो दियोड़ो आशीर्वाद म्हारे साथ है। 117 किलोमीटर दूर मने ओळखे, ईरो मतलब बहुत बड़ी कृपा भगवान की। बाकी गुल्फियां आळा ने कोई कोनी ओळखे, गाम में घणो ही भैं पूं, भैं पूं हेंगदर फिरे रहूं तो कोई ओळखतो वे तो ओळखे? कोई कोनी ओळखे। बस यही चीज है। तने ही ओळखे, ढोलकियो। धरमात्मा लोग है। भगवान का दर्शन कुण कर सके? जीरे घट में भाव है। दान कुण दे सके? जीरे घर में प्रेम है। संतों री सेवा कुण कर सके? जीरे घर में आव, आदर और प्रेम और संस्कार जीवता है। आज जांगिड़ समाज को, जांगिड़ परिवार को प्रेम देखो। महापुरुष जिण जागण में आवे, समझ लेणो बाने कीं न कीं आगोतर की जाण है कि संतों ने घरे बुलाया। और जिण आंगणा में संत आ जावे, अर पछे कांई बात को घाटो है, क्योंकि संत भूखे भाव के, धन के भूखे ना है। संत सिर्फ भाव रा भूखा है। आप लोग जो भाव दे रिया हो, ये बहुत बड़ी कृपा है। धरमात्मा बक्साराम जी महाराज कहवे, लियो गुरु शरण को आसरो, संत बक्सो जी गावे, भंवरो भवे सिर ऊपर अणचेत्यो आवे, थारे दाय पड़े तो मानजो म्हारा सतगुरु समझावे। अवसर पाछो नहीं आवेला। कल कोई आपने नहीं केवेला दान दो, क्योंकि कल किसी ने देखा नहीं है, कोई गारंटी नहीं है शरीर की। मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी है रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते परभात। सुबह कांई होने वालो कोई खबर नहीं है। मैं अठूं लगभग 125 किलोमीटर दूर सूं आपरे बीच में आया। अठूं 125, 117 किलोमीटर दूर मेरो गांव है। गांव आपरे बीच में आछीणा तक तो पहुंच गया और घरे भी कह रहा कि मैं आछीणा जा रिया, खींवसर ऊं आगे आछीणो गांव है और आछीणा री जागण में जा रिया। आछीणा तक तो पहुंच गया, लेकिन पाछो डिगरना जाणो म्हारे भी हाथ में कोनी, क्योंकि एक पल का भी भरोसा नहीं है। इसलिए आज जो देवां वो आपां रे लेखे जावे। आज जो देवां आपणो धन पवित्र वे। आज रो दियोड़ो दान परमपिता परमात्मा रे दरबार में जावे। धरमात्मा लोगों ने कहा, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली। अरे देवे ज्याने रामजी पाछा देवे दिन उगा सूं पहली। भगवान कदी उधारो कोनी राखे। 14 करोड़ की माया नरसिंह जी मेहता लुटाई, 56 करोड़ को मायरो भर बाने सांवरियो गयो। धन्ना भगत जी महाराज बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाया, अर वा तूंबा मूं भगवान 1.25 लाख रा मोती निपजाया। सती द्रौपदी एक हाथ चीर फाड़न दियो, भगवान भरी सभा में लाखों मीटर चीर बढ़ा दियो। ये भगवान की कृपा है। करनी करे नर क्यों डरे, करके क्यों पछताए, बीज बायो बबूल को और पछे आंबा कठा ऊं खाए। बाड़मेर की पावन धरती, तारा तारा मठ में संत हुआ डूंगरपुर जी महाराज। लिखे रे भाया, मानखो जमारो है, क्या पता कल कांई होने वालो है, कोई खबर नहीं है। मोटा मोटा रिपिया आळा हा, जकां री भी खबर कोनी। जका कहता मैं एक रात में पूरी दुनिया रो पासो पलट द्यां, म्हारो खुद रो पासो एंड को पलटियो, ठा ई कोनी पड़ी, मैं कन्ने गया। घणा रिपिया आळा हा, जका बोलता कि मेरे फेसबुक पर 5000 फ्रेंड है, इंस्टाग्राम पर 1 लाख फॉलोअर्स है, व्हाट्सएप माथे 35 ग्रुप जुड़ियोड़ा है, जिण एक ग्रुप में 25-25 हजार दोस्त जुड़ियोड़ा है, एक मैसेज में लाखों लोग म्हारी खबर पढ़े। इत्ता मेरे कने फ्रेंड है फेसबुक रा, इंस्टाग्राम रा, लेकिन मैं गया ना, बाने मैं देख्या साहब, लाखों लाखों दोस्त एक मैसेज में मैसेज पढ़ता, जकां री बहुत भूंडी हालत वेगी। थे खुद देख्यो होला 3 साल के लॉकडाउन में, 20, 21 और 22, 19, 20, 21, 3 सालों में, 2019, 2020, 2021, 3 सालों के दरमियान में जका कहता म्हारा नांव रा पलका पड़े दिल्ली तक, एक मिस कॉल करूं, लाखों लोग चौराहे माथे भेळा ला दे मने, म्हारे कहणा। जका ने कहवे प्लास्टिक थैली में घाल घाल लेगा। ये हालत थी। समय रो कोई भरोसो नहीं, कणे पासो पलट जावे। इसलिए अपनी पूंजी, अपनी कमाई उस जगह लगाओ, पीढ़ियां याद करती रही। पैसो तो लागणे की जगह लागणो है, पैसा ने कोई नहीं रोक सके। धर्म में नहीं लागी तो सफाखाना में लागी, क्योंकि धर्म री जड़ पाताल में और पाप री जड़ है सीधी अस्पताल में। इसलिए डूंगरपुर जी महाराज लिखे भाया, अरे भाई मारा लेवो लावो मिनखपणो, मिनखपणो, मिनखपणो। लेवो लावो, लावो नी आनंद। आ मौज बण गई है मानखा री, कितनी बढ़िया मौज। चोखा घराणा में अपारो जन्म वियो। सगरामा संसार में बाळा मोटी बात, सगरामा संसार में बाळा मोटी बात, दिन है ज्यारो जीवणो फेरे दिन और रात, फेरे दिनों रात कमाई कमावे आछी। बड़े घराणे जन्मसी मिनखा देह पाछी, पाछी मिलेली मिनखा देह जिने दुनिया जोड़े लांबा लांबा हाथ। अरे सगरामा संसार में बाळा मोटी बात। अपने जैड़ा एक संत किशनदास जी आ, अपने जैड़ा ही लिखमाराम जी आ, अपने जैड़ा ही रामदास जी आ, अपने जैड़ा भोलाराम जी आ, अपने जैड़ा राणाबाई आ, अपने जैड़ा मीराबाई आ, अपने जैड़ा कर्माबाई आ, परसराम जी आ, ध्यानदास जी महाराज आ, सुखशान जी महाराज आ। लेकिन एक ऐसी अलग मिसाल छोड़ चला गया, आज दुनिया जाणे वाने। मेड़तो की रो, मीराबाई रो। आपां ने कोनी जाणे। अपनी गली में आधार कार्ड लेर फिर गया ना, तो तीन बार पूछे, अरे फलाण जी रो पोतो रे, कई इतना दिन कठे रहतो रे? बोले, बासनी सेकंड फेज में। तो तने देखियो कोनी, आपां ने गली में कोनी जाणे, यार दुनिया जाणे मेड़तो की रो, मीराबाई रो। रेण की री, दरियाव जी महाराज री, बुटाटी की री, चतुरदास जी महाराज री, झुंझाळो की रो, गोसाई जी महाराज रो, हरनावो की रो, राणाबाई जी महाराज रो, काळवो की रो, कर्माबाई जी महाराज रो, बडगांव की री, ध्यानदास जी महाराज री, कलरू परसराम जी महाराज री, लांबा जाटान सेवादास जी महाराज रो, गोटन की री, रामदास जी श्यामदास जी महाराज री, टालनपुर की रो सुखशरण जी महाराज रो, नोखा चंदावता की रो दाता गुलाबदास जी महाराज रो, देवरी की री भोलाराम जी महाराज री, हरसोळाव की रो लूम्बाराम जी महाराज रो, हरनावो की रो राणाबाई जी महाराज रो, मांझवास की रो फूलाबाई जी महाराज रो, अमरपुरो की रो लिखमाराम जी महाराज रो, टांकलो की रो किशनदास जी महाराज रो, खेड़ापो की रो रामदास जी महाराज रो, जोरडो की रो हरिरामदास जी महाराज रो। दुनिया बाने जाणे दुनिया। आपां ने दो गली, तीजी गली कोनी जाणे। क्यों? आपां उण पंगती हाल चढ़िया ही कोनी। चढ़िया तो कोशिश तो करी, पण जिते कोई नुगरो मिलगो, खूणी में खूणी घाल पीर वेगो। हाल रे, एरो तो काम है बोबाड़ा करणे और ई रात खोटी करे। आयो तो घणो ही दो भजन हुणने हो, पण खोड़ीले रो हंग करियो, यार आप तो गयो ही गयो। खुद दूजोड़े ने ले गयो। कठी दो पलका पड़ता रामजी रे नांव रा, पण जोबलडो मिल गयो ना चोखो। हैं? आई वैसा। इसलिए बेवो तो चोखे आदमी रे हाथे जार बेवो। भजन भले एक ही हुणो, लेकिन चोखी सत्संग भगवान रा भजन सुणो। नींद 1 घंटो ही लो, लेकिन सुख री लो। रोटी एक ही जीमो, लेकिन प्रेम री जीमो। दोस्त एक ही बणाओ, लेकिन सुगरो दोस्त बणाओ। नुगरा डुबावणिया 50 काम रा, बे आपणो राशन कार्ड खराब करा सके, आपणो आधार कार्ड खराब करा सके, अर मौको पड़गो वे तो जॉब कार्ड माथे लोन ही उठा सके। इसलिए संगत करनी संत की, क्या नुगरा से काम है। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। ये मारी बातां कोई ने खारी लागती वेला, भले लागो, मने तो सरपंच बणनो कोनी। ये लागती वेला, घरे जार इनो पी ले, दो नींबू पी ले, लूण नाखर। हम तो चले परदेस, 4 बजे घर चले जाएंगे, लेकिन सत्य बात, संत बैठा है, कहने में कोई लाज शर्म कोनी। इसलिए जिंदगी में, जीवन में जागण एक ही सुणना, लेकिन प्रेम री जागण हुणना, भगवान रा भजन सुणना। मेरो काम गाने को कम है, कहने को ज्यादा है। क्योंकि गायां ग्रंथ न उपजे, सुणिया ने भला होय। यार पाणी माथे घी आतो होवे तो लूखी खावे नहीं। यदि पाणी माथे घी आणो हुईजे ना, तो लोग ट्यूबवेल रे मुंडा के टंकर है, टंकर ने जोड़े, ऊपरूं नाळो, यार घरे जाय पर लुगायां टांका में भड़ भड़ आटो ओणनो हरू कर दे। बोले, टांका में घी आवे। तो कसी कोनी, घर में तो घर की कसी कोनी, निनाण करने। लोगां रे उठे हथाई में फेंका मेले, अब को जीवतो रेगो, थारी डमर कराई देऊं। थारी डमर तो लोग उधेड़ नाखी। हैं, खुद री तो कारियां बूड़ दे पहली। हमारे छोड़ नुगरो बमळियो चढ़े, यार झाड़ो नी झाड़े बिच्छूड़ा रो सांपां हूं। झाड़ो तो बिच्छू रो नी आवे, हे ठेको कालिंदर को ले लियो। टेंशन मत ले, दो झाड़ा देऊं जका में थारो पूरो उतार देऊं। ओ हो हो हो। और राणी रूपाबाई समझावे, साध घर शंखणी फूड़ घर नार, अरे माया दे दी मूर्ख ने भूलगो किरतार। रोईड़ा ने रूप दियो, रोईड़ा रो रूप घणो ही चोखो है, रोहिड़ा रो फूल घणो ही हाथरो है, लेकिन रोहिड़ा रो फूल कदी देवता ने कोनी चढ़्या करे, क्योंकि रोहिड़े रे फूल में कदी खुशबू कोनी हुवे। और राणी रूपाबाई समझावे, नीम जेड़ा कड़वा पाना, मीठा किण विध वेला, अरे दूधां धोया कोयला तो उजळा कोनी वेला। नुगरे आदमी ने कतो ही हमजा दो आप, नुगरे ने कितो ही हमजाओ, क्योंकि मूढ़ की रीत गूढ़ क्या जाणे, मूढ़ की रीत गूढ़ क्या जाणे, भैंस कांई जाणे खेत सगा को। मूढ़ केवे कुत्ता ने, कुत्ते ने कह देवे, ए आम आवे जगह धोळी धोती वाळा फूफो जी है, खींवसर वाळा, अरे पिंडी मत पकड़जे। अब कुत्ता वास्ते तो हगळो गांव ही फूफो जी है। वो तो ले देगी जो तुम्हें पलोट काटी, हैं? कुत्ते ने हमजावे, ए फूफो जी है वो, आपणे फूलीबाई रे घर वाळा। और भैंस क्या जाणे खेत सगा को। अब भैंस ने गळे में हांकळ काढ दो, और खुली कर दो, और भैंस ने कहो, यूं जा, धके बाईजी वाळो चिमटो है जो मत खाजे। अबे भैंस वास्ते तो हेरो खुलो वे जगह बाईजी है। अर झट दिखे तो कोई चिमटो भैंस को है। तो साहब, ई चीज ने कोई जाणे जका जाणे, हरेक नहीं जाणे, इरी भी जाण जरूरी है। नीम जेड़ा कड़वा पाना, मीठा किण विध वेला, दूध में धोवे कोयला तो ही उजळा कोनी। नीमड़े में कतोई हेत नाख दो, कतोई मिश्री नाख दो, नीमड़ो कदी मीठो कोनी हुवे। और कोयला ने ले जार कैसा ही दूध में नाख दो, 50 रुपया फेटका दूध में कोयलो नाख दो, कोयलो कदी सफेद नी वेला, लेकिन वो दूध ने काळो कर देवेला, आपरा लखण बठे बतावेला। नुगरा आदमी ने आप रोडवेज में बिठाई दो, मांय लिख्योड़ो धूम्रपान निषेध, पण बीड़ी वाळों कोनी रहीजे साहब, लारलो काच खोलन पीर पचके फेंक दे बारला पाड़े, हट के दो फूंका खांच ले। लोग कहे, जीव दोरो कुण करियो? बोले, नहीं साहब, मैं तो रामसनेही नहीं हूँ, मारे खेड़ा पर कंठी बांध्योड़ी है। हाँ? मांय घणो लिख्योड़ो है, लेकिन नहीं। जण महात्मा के, कपटी नर ना सुधरे सौ साधां रे संग, अरे मूंज भिजोवे गंग में तो ही रेवे तंग की तंग। सुगरा नर तो सीधी बिचारे, उल्टी बिचारे आंधा। अरे एक बाड़ी में भेळा निपजे खरबूजा और कांदा। ज्ञानी कने ज्ञानी बैठे करे ज्ञान की बात। अरे मूर्ख रे कने मूर्ख बेवे के तो घुसार के देवे लात। चोखा आदमी ने कठे लिजार बियाण दो, वो आपरी वासना बताई। नुगरा ने कठे लिजार बिठा दो, वो आपरा लखण बताई। दूजो नी तो बीड़ी बुझाई तो दरी माथे बैठो बैठो बागा करी। बीड़ी बुझाई तो भी टेंट वाली दरी माथे, बीड़ी ने बाळ दरी माथे बुझाई, दरी ने कर दे बागो, यानी बीड़ी ने घाल दे जमी में। कई ठा तो पाछी सुबह फूट ही, कई ठा घूंटा उकली गिरा, कई ठा जड़ा में लिया। अरे भाई साहब, दरी बाळ दी, बोले, टेंट वाळा रे बळी, आपणो काई बळ्यो? क्यों, टेंट वाळो पइया कोनी दिया, लोन थोड़ी लियो। पण वो आपरा लखण बताए। जण महात्मा केवे, पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न होय राख ले बेटी ने कंवारी, बेटी भली ने पीर में शणगार सजावे, पत्नी भली ने पति ऊं पेली भोजन खावे, बोरा भला ने काळ में पाळ न सांधे, सगो भलो रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण विक्रम ए बातां में कोनी फायदो। बेटो वे चोरी करे कुळ के दागो लगावे, वो बेटो काम रो? थोड़ा जोर बोलो। बेटो वे चोरी करे वो बेटो काम रो कोनी। और बाप वेर बेटी ने कंवारी राख देवे वो बाप काम रो कोनी। बेटी वे पीर में हिणगार हाज्योड़ी फिरे, बा बेटी काम री? बेटी यदि पीर में बोर बांध्योड़ी फिरे तो हमज लेणो फूफो जी 3 आली बस में आवे। बेटी रो पीर में बोर बांध्योड़ो ओपे कोनी। तो बेटी पीर में हिणगार हजावे, बा बेटी काम री कोनी। और लुगाई वेर घर धणी पेली रोटी जीम ले, तो बा लुगाई भी काम री कोनी, कोनी, पक्की कोनी। हगळी पहली जीमे। हाँ, लारे हुकोड़ा तो आप जीमे। हाँ, के कोनी, झूठा हुंकारा भरो, सुबह फलकारा फोड़ा पड़ जाई। सुबह थारे गिलका काढ देगी, राते ओमा मुंडेल के लारे हुंकारा भरतो आव नेड़ो, अबार घालूं थारे पराउंठा। खाओ 3 दिन री हुकोड़ी पूड़ियां, आज तो जगदीश जी जीमा दिया, सुबह कठे जाओ। हाँ? तो पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने जिमावे, काई जिमावे? यूं को रोटी जिमावे, जिमावणो दो तरह रो है। हौळ जिमे तो रसोई में, कौळ जिमे तो बखारी में। जिमावणो ही दो तरह रो है। हाँ, तो माता बहनों विनती है, पहले सेवा है पति परमेश्वर की, बड़े हियाळा में ठंडा पाणी हिनान करावणो। हाँ, ठंडा पाणी री बाल्टी राखणी, यार ठंडो पाणी ले हियाळा में ऊपर कूट देणो, चोपड़ती आंखियां में डोकरियां। हाँ, मारो लागो नहीं हो। हाँ। गुनगुनो पाणी राखणो, हाँ, क्योंकि शक्ति है साहब। बाई हारे गिवी, हारे गिवी ना, 10-15, 20 दिन बो हारे में रिवी, जिते बोरो नवी नवी पणीजर गी बो कलई में हमज में नी आयो, how कुण कीकर काई, हाँ बाप केड़ो नणद केड़ी भोजाई, अर केड़ी देराणी केड़ी जेठाणी। अब वो घर में हवाव केड़ो, सासू घणी चोखी, नणदां घणी चोखी, देराणी जेठाणी घणी चोखी, सब चोखा। लेकिन साहब, भाई गमडाराम रो हवाव आगतो घणो। अब बेटो गमडो तो नवो नवो परणीज्योड़ो, अने यार दोस्त कह दियो, देख, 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 शक्ति ने मत छाड़जे, शक्ति एकर मत छड़गी ना, पछे धारेली कोनी, एक रा हैंड ब्रेक हाथ में राखणा। अब वो भाई बेटो नरेगा में आवे थाकोड़ो, अर आता ही घर में दो चार लातां पटके, ओ चालो, कां हो? बा के कमरा में, जल्दी से चाय बणा, नीतर तो आगे कीं नी कहवे। बा चाय बणा ले आई, चाय पीवी जड़े कियो, जल्दी से गरम गरम खाणो बणा, नीतर तो आगे बोले ही कोनी। एक महीनो वेगो नीतर तो, नीतर तो। बा बाई मन में विचार करियो, नीतर तो ठोकी, कांई ठा मारी, कांई ठा कूटी, कांई ठा गोडा दावणी देई, कांई ठा पंखा लटकाई, नीतर तो कांई करियो। साहब रे वो नीतर तो रो टेंशन दिमाग में छड़गो जको बा तो टेंशन टेंशन में वेगी पापड़ वेज्यूं। पाछी 2 महीना आपरे पीर गी वी, माँ पूछ्यो, बेटा, तने एड़ा होरा घर में दीवी, 10-10 भैंसियां दुआड़े, चार-चार पांच-पांच गायां दुआड़े, धीणो घणो, धापो घणो, होरा घर में तने परणाई बेटा, तू गी वी जणे ओ बीकानेर को रसगुल्लो ज्यूं गी वी न आई जणे ओ लूणी आळो पापड़ ज्यूं हूकन कीकर आई है? कांई बात है, थारे कांई टेंशन है? बा बाई के माँ, हऊ घणी हकरी, नणदां घणी हकरी, देराणी जेठाणी घणी चोखी, आड़ोस पाड़ोस घणो चोखो, पण एक थारा पावणा रो नीतर तो रो टेंशन मने रांधन खावे, आज 20 दिन वेगा। बा डोकरी कियो, केवे कांई है पावणो? थारो पावणो केवे, रोटी बणा नीतर तो, चाय बणा नीतर तो, कपड़ा रे उस्ती कर नीतर तो, झाड़ू काढ़ नीतर तो। ए माँ, नीतर तो धके डाकी बोली ज कोनी के। मने अब टेंशन पड़गो, नीतर तो कांई ठा ठोकी, कांई ठा कूटी, कांई ठा लीला उपाड़ी। बा डोकरी कियो, बेटा यूं कर, अबकाले जावे जणे पावणा रे हामी बोल जा। इतो ही कहणो, नीतर तो कांई कर लेवो। ए बेटा, थारे रोजीना री गुड्डी मिट जाई। के तो पावणो घरे कोनी, अर के तू हारे में कोनी। बाई पाछी गी, ले सूटकेस अर आपरे हारे, अर जाय परी रोटियां सब्जियां करने लागी। अर जते भाई नरेगा में खांधा माथे अंगोछी नाख्योड़ो अर भाई ने ठा पड़गी, लिछमी आयगी है। बारू ऊबोड़ो हेलो करियो, चाय बणा नीतर तो। बारणो हुराने काढ़ दियो कि रोजीना कार्य करे, कांई लेण देणो है। क्या बेटो दो एक लातां पटकी, सुणो कोनी, थोड़ो पाणी गरम कर नीतर तो। क्या बा हाथ में बेलन ले पड़ी, नीतर तो कांई कर लेवो। ओ भाई क्या खाणी तो खंखोली, ठंडा पाणी खाई ले आऊं। बाई मन में विचार करियो, डाकी में कीं गरो है ही कोनी, तो ठंडा पाणी हिनान करे जेड़ो है। आपां तो महीना 2 महीना में शरीर होम दियो अगलो। तो बा के तो लक्ष्मी बोले कोनी, अर शक्ति बोलिया बचे है। क्योंकि शक्ति में शक्ति रो रूप है साहब, इसलिए शक्ति जो घर में कह दियो, बा 16 आना फतेह, क्योंकि शक्ति रे मुंडा मूं जको वचन निकले ना, पछे बेड़ा पार है। हाँ, शक्ति रे मुंडा मूं वचन निकल जाणो, बस। चाहे सुबह सुबह वचन निकल गयो तो साहब, नौ नींद कर दे शक्ति। आज सबसे बड़ी खुशी तो आ है कि भक्तों के साथ में संत महापुरुषों को आमंत्रित किया, और ये बड़ी खुशी है कि एक मंच पर इतने संत महापुरुषों का पधारना ये गांव का बहुत बड़ा सौभाग्य है कि जिण धरती पर संतों का चरण बण जावे, बस धन्य हो गई वो धरती, धन्य हो गया ये आचीणा गांव, धन्य हो गए आप कि संतों की दृष्टि अपने ऊपर और अपनी दृष्टि संत महात्माओं के चरण कमल पर। बस ये बहुत बड़ी कृपा होती है, क्योंकि कृपा बिना आ चीज कोनी मिले। भोजन मिल जावे, पैरने कपड़ो मिल जावे, बैठने गाड़ी मिल जावे, रहने मकान मिल जावे, लेकिन कृपा बिना भोजन और भजन कोनी मिले। भोजन और भजन ये भगवान की कृपा से मिलता। अब कई लोग मन में सोचे, भोजन में कांई कृपा जरूरी है? हाँ, जरूरी है। थाली में भोजन पुरस्योड़ो है, बस जीमण की तैयारी करां, जियां ही गरासियो तोड़ां, जियां ही गरासियो तोड़ लेने की मन में सोचां, एक कवो लेवां, जिते टेलीफोन आई गयो है ना, हेलो, कुण बोलो सा? फलाण जी बोलां। अरे कांई करो? बोले, रोटी जीम रियो हूँ। अरे रोटी कांई जीमो, थारालो भतीजो ठोकीज गो, रोजड़े में पड़ गो। पर रोटी थाली की थाली में, अर बठूं उठ र आपां ने भागणो पड़े। कृपा बिना भोजन कोनी जीमीज्यो, अर भूखा भूखा ने दौड़नो पड़्यो आखी रात। कृपा बिना भजन भी कोनी मिले। पैसों सब काम थोड़ी वे साहब। कई लोग सोचे सब काम पैसों कर ल्यां, पैसों करो जण 2 साल में देखिए थे लोगां ने, पैसों करता जण 2 साल में देख लिया, घणा रिपिया वाळा जकां ने ऑक्सीजन का सिलेंडर कोनी मिल्या। बां कने रिपिया घणा है, बोरियां भरी, पण सिलेंडर कठूं ल्यावे? कोनी मिलिया बाने। घणा पैसा वाळा जका कहता, हमारे एक फोन में लाखों का कारोबार टर्नओवर होता है, एक टेलीफोन में करोड़ों का टर्नओवर कर देते हैं। जकां रा टर्नओवर मैं देख्या, जका कहता एरोप्लेन में अप डाउन करते हैं, बेंगलोर से सीधा जोधपुर, जोधपुर से सीधा हैदराबाद, हैदराबाद से सीधा पूना, पूना से सीधा बॉम्बे, फ्लाइट नीचे ही कोनी उतरां। जकां ने मैं देख्या लॉकडाउन में बजरी वाळा डंपर में बड़ बड़ घरे आया। मैं देख्या रिपिया वाळा ने, जका टेलर का तिरपाल में बड़ बड़ घरे आया। अरे नागड़ी उतार दे, पछे पाळो जातो रे वांची ने। नागड़ी पाळा आया, हाथ में झंडो लियोड़ो, जय बाबा री। जका रिपिया वाळा ना कहता फ्लाइट में अप डाउन करते हैं, जका डंपर में बड़ बड़ घरे आया। जका कहता तानसेन रजनीगंधा खाते हैं, जका तानसेन माथे आयग्या। जका कहता गोल्ड फ्लेक पीते हैं, जका O2 बीड़ी माथे आयग्या। जका कहता हम तो रोजीना हरी सब्जी बनाते हैं घर में, 365 दिन सब्जी हरी बणे म्हारे घर में, फ्राई बणे फ्राई। ये फ्राई वाळा आयग्या बढ़िया रबोड़िया माथे। 3 साल में हांडी कोनी चाटी दूजी, खाली खाटो गोळ गोळ खाटी सामे। बोले लॉकडाउन है, कोरोना आ गयो। इसलिए पैसों का घमंड मत करना। पैसों मूर्ति मिले, पैसों भगवान कोनी मिले, पैसों किताब मिले, पैसों ज्ञान कोनी मिले, पैसों कपड़ो मिले, पैसों चरित्र कोनी मिले, पैसों मिनख मिले, पैसों इज्जत कोनी मिले, पैसों बिछावणो मिले, पैसों नींद कोनी मिले, पैसों मकान मिले, पैसों आसरो कोनी मिले, पैसों मूर्ति मिले, भगवान कोनी मिले। पिलंग घणो रुपया रो चोखो, सागवान को पिलंग है, नींद कठों लाई? मांगण वाळो लारे ऊभो है, साहब सागवान कांई, रुपया माथे वे ने सागवान खावे हूता हूता ने, हचक हचक। बोले, काकू ने देवणो कांई, सुबह दो चेक बाउंस हुयोड़ा। तो पैसों बिछावणो मिले, नींद कोनी मिले। पैसों कपड़ो मिल जाए, चरित्र कठों ले आए? चरित्र की धज्जियां उड़ी उड़ी है यार। कपड़ो घणो लीलण को पेरियोड़ो, कांई करे लीलण में? गांव में इज्जत तो टकारी है कोनी। तो सब काम पैसों से, पैसों से रोटी मिले, भूख कोनी मिले। इसलिए पैसों का कभी घमंड मत करना, क्योंकि महात्मा लोगों ने कहा, घणा रुपया ना घमंड करया ना, घणा पैसा का घमंड करया, घमंड चूर चूर हो गया। राजा रावण कने घणी माया आई, बेमाता घट्टी फेरती, इंद्र भगवान पाणी भरता, नवग्रह ढोलिया रे पागां रे बंध्योड़ा, शनिदेव बांके घर में ऊंधा लटकता, चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी, सोने रे पिलंग माथे नींद लेतो, सोने री कुर्सी माथे बैठ र वो राज करतो, सोने री लंका में रावण रेवास करतो, लेकिन मरियो ना राजा रावण के घर में तुस भर सोनो कोनी मिल्यो, एक तुस। सोने रा गढ़ कांगरा, सोने रा घर बार, अर रत्ती क सोना ना मिल्या रावण मरती वार। उसके घर में एक तुस सोना नहीं मिल्या रावण के घर में, क्योंकि घमंड अहंकार। जण महात्मा ने कहा, नरमाई में घणो नफो और कढ़ाई में घणा कांटा। यार कढ़ाई करी राजा रावण, बीरा राम जी काढ दिया पटक पटक कर। राम जी तो आंटा काढे काढे, हालते गवर्नमेंट आंटा काढे, चौराहे माथे ऊभो कर कर 12 महीना में एक रा पूतळो बळावे। के अनीति करी जकां रा ए ढंग वे। जण रावण रा फटीड़ा बोले, ठीक है, 2 साल लॉकडाउन में बच गो, बाकी हर साल कांई कूतरे ने मारे ऊंधो पटक पटक कर। इसलिए कभी अहंकार मत करना। नरमाई रे कारणे धूळ आकाशां जाय, और कड़ाई रे कारणे पत्थर भी ठोकरां खाय। नरमाई रखें आप, लुळताई राखो आप, झुकणे की रीति रखें आप। जिरे कने लुळताई है, बीरा हमेशा जय जयकार विया करे, और जिरे कने कड़ाई है, बांरा राशन कार्ड धीरे धीरे। इसलिए कभी अहंकार मत करना। आगे कोई दादो है ना, पोता माथे घमंड घणो करतो।